मन के स्वागत है अच्छी बहू बनने वाले ब्लॉग में। त मैं आज ये ब्लॉग में बताहा कि अच्छा बहू कैसे बने जा सकत है। सबसे पहली बहिनी, तुमन ला अपन कंफर्टेबल वाला ड्रेस ला, कपड़ा ला, ओनहा ला उतारे पड़ी। मतलब कि गाउन है या तो फिर प्लाजो है, मतलब नाइट सूट है, एमन ला उतारे पड़ी। ऐसना तुमन ला साड़ी एकदम फिटिंग से पहने पड़ी। पहने के बाद ऐसे मुड़ी में पल्ला रखना है, फिर एक ताला लेना है और ताला ला अपन मुंह में लगा के रखना है। बड़का ताला ला, छोटे ताला से काम नहीं बनही, फिर तुमन अच्छा बहू नहीं बन पाहा। तुहर मन अच्छा है या अच्छा नहीं है, परंतु तुमला मेकअप करे परही। काबर कि आप ला खुश दिखना है। एकर बर मोर शीशा गिरत है, त एकर बर आप ला मेकअप करना, जेकर कारण आप हमेशा खुश नजर आवा। त ऐसे मेकअप ला चुपर लहा, भले अंदर अंदर रोत रहिहा, पर ऊपर में तुमला मेकअप चुपरे परही, तभे आप अच्छा बहू बन पाहा। ओकर बाद बहिनी, तुमन ला किचन में आना है, लाइटर से ऐसे गैस ला जलाना है और जलाए के बाद जतका तुमन करा डिग्री होही, डिप्लोमा होही, जो भी तुमन अर्जित करे हो अपन स्टूडेंट लाइफ में, तेला ऐसे आगी में जला देना है। ऐसे जलाने के बाद एला फेंक देना है। मोला भूख लगिस त मैं खाना खाए लग गए, परंतु फिर मोला सुरता आइस कि मैं अच्छी बहू ऐसे नहीं बन सकों। अच्छी बहू ला पहले सब झन ला खवाना है, तेकर बाद खाना है। त फिर मैं खाना बंद कर देहे, फिर अब पूरा ससुराल वाला मन ला खवा लहा, तेकर बाद में मैं ओमन के जे बहाचे रही तेला मैं खाहूं। ऐसे तुहू मन ला करना, नहीं तो अच्छा बहू नहीं बन पाहा। सब बुता कर डाले रहे, तभो ले मोला ताना मिलिस अउ बुराई सुने बर मिलिस। तब मोला बहुत दुख लगिस, तब मैं कमरा में आ गए, चुपचाप रो लेहे और रोए के बाद चुप हो गए। काबर कि यहाँ तुहर आंसू के कोई कीमत नहीं है, तुहर आंसू के कोई कीमत नहीं है। तो खुद रोना है, चुपचाप कुकुर कस आवा अपन रूम में अउ रो लेवा, तहाँ चुप हो जावा। त अब मैं रो डाले हूँ और मैं देखत हूँ कि घड़ी में बज गए है 4, त चाय बनाए के टाइम हो गए। त मैं जात हूँ चाय बनाए, चाय बना के दहा 4 बजे, तभे मैं अच्छा बहू बनिहा। यदि मैं रोत रहिहा त मैं अच्छा बहू नहीं बन पाहा। त ऐसने तुहू मन ला आंसू पोंछ के चाय बना के देना है घर वाला मन ला 4 बजे, ठीक। शाम के 6 बज गए है, अब मैं किचन में आ गए हूँ। अब मैं पूरा खाना बनाहा, हालांकि मैं बहुत थक गए हूँ, परंतु मोला अभी थकना नहीं है। रात के 11 बजे तक अभी मोला काम करना है। रात के 11 बजे तक आप मन ला काम करना है। त महू अब जात हूँ खाना बनाए, तभे मैं अच्छा बहू बन पाहा। परोसिहा, खवाहा, बर्तन धोहा और किचन उचन ला साफ करिहा, तेकर बाद में 11, 11:30 बजे मैं सुतिहा, तभे मोला अच्छे बहू के अवार्ड मिलही। त सबसे पहली मैं दाल कुकर में बना लेत हूँ, तेकर बाद में साग बनाहा और भात बनाहा गंजी में। काबर कि एमन कुकर वाला नहीं खा, पसाय वाला खाथे। त एमन के सब सुविधा ला ध्यान रखना मोर कर्तव्य है। तुहू मन ला अच्छा बहू बनना है, त अपन कर्तव्य ला हमेशा निभाते रहना है। आप मन ये सब काम करके अच्छा बहू बन सकत हा। यदि वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करिहा, सब्सक्राइब करिहा और हर बहू के पास भेज दहा, जेकर कारण ओहू मन अच्छा बहू बन पावे। जय हिंद, जय भारत, जय जोहार, जय छत्तीसगढ़।